का हाल बा भाई लोग। तोहनी देखत तार लगन यूट्यूबर विक्की सिंह चैनल के बता दे हल चाहतानी कि बहुत एक बात बतावतानी कि धनंजय धड़कन जी के गाना के लेके हम एगो न्यूज बनावतानी जौन गाना के नाम बानू भाई लोग गुलाबोआ के फूल। दोस्तों तोहनी के बता दे हल चाहतानी गुलाबोआ के फूल बहुत ब्रांड लेवल के गाना बा जौन की बहुत बड़ा कंपनी के माध्यम से आवता। भोजपुरी इंडस्ट्रीज के बहुत बड़ा बड़ा स्टार पवन खेसारी ऐसा बहुत बड़ा बड़ा कलाकार लोग कंपनी के माध्यम से गाना गावेला जौन की कंपनी के नाम बा टीम फिल्म्स। टीम फिल्म्स के माध्यम से धनंजय धड़कन जी के सुपर हिट सॉन्ग आ रहा बा गुलाबोआ के फूल जौन की उ गाना के लेवल ही कुछ अलग बा। बहुत जल्द तो के देखे के मिली गुलाबोआ के फूल जौन की वो गाना के गीतकार बारे मिट्ठू मिसाइल जी और वे उ गीत के संगीत दिले बारे पवन यादव जी और तोहर बताया तनी कि संयोजक बारे सुनील सिंह जी। तो तैयार रह लोगन गुलाबोआ के फूल सुनेला बहुत जल्द दोस्तों आप लोग के बीच में देखने के मिलेगा धनंजय धड़कन जी का टीम फिल्म्स के माध्यम से गुलाबोआ के फूल। तो दोस्तों आपका भाई हम विक्की सिंह, आप देख रहे हैं यूट्यूबर विक्की सिंह चैनल को। सो सब्सक्राइब कीजिए और ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए क्योंकि इस पर हमेशा वीडियो देखने के लिए आप लोग को मिलते रहेगा। तो भाई लोग प्यार दुलार अपन बना ही ले रहा लो। भोजपुरी की खबरें जानने के लिए सब्सक्राइब कर लीजिए VS रिकॉर्ड।